युवा राजपूत सभा जम्मू कश्मीर के प्रधान राजन सिंह उर्फ हैप्पी द्वारा राजतिलक ऐतिहासिक स्थल जियो पोता घाट अखनूर में श्रद्धांजलि दी गई। इस मौके पर प्रधान राजन सिंह हैप्पी ने कहा कि डोगरा राज का यह ऐतिहासिक स्थल है। यहीं पर शेरे पंजाब महाराजा रणजीत सिंह जी ने महाराज गुलाब सिंह जी को राजतिलक देकर डोगरा राजा बनाया था। यहाँ पर हमारी ये श्रद्धांजलि है कि इनके द्वारा किए कार्य को याद रखा जाए और महाराजा हरि सिंह जी के जन्म दिवस पर राज्य सरकार छुट्टी घोषित करें और युवा वर्ग से भी अपील की वह नशे जैसी बुराई से दूर रहें। हम समाज की भलाई के लिए हमेशा तैयार रहेंगे। राजन सिंह हैप्पी, युवा राजपूत सभा दा प्रधान। अज्ज में महाराजा गुलाब सिंह होरें गी श्रद्धांजलि इत्थै दित्ती ऐ, जिंदे कारण साढ़ा जेह्ड़ा असें डोगरे दा जेह्ड़ा शासनकाल जित्थूं शुरू होआ हा। अज्ज में तुं'दे माध्यम कन्नै इ'यै आखना चाह्न्नां कि जि'यां बी जेह्ड़ी साढ़ियां एह् नेहियां संजीदा जगह न, इत्थै पर असें गौरमैंट ने विचार करना चाहिदा। तय समें सुद्धा कोई ना कोई प्रोग्राम होने चाहिदे कि असें लोकें गी जेह्ड़ियां इं'दियां कुर्बानियां जां इं'दी यादगिरियां न, ओह् लोकें गी पता लग्गन। ते अज्ज अस अपने थोह्ड़े नेह् साथी लेइयै इत्थूं आए आं। अस बड़ी, असें इत्थै धूड़ शूड़ दिक्खियै फिर असें सफाई कीती ऐ थोह्ड़ी। ते बाकी लोकें गी में इ'यै मैसेज देङ कि असें खास करी राजपूत कम्युनिटी ने, अस बड़ी शुक्रगुजार आं महाराजा रणजीत सिंह हुंदे, गुलाब सिंह हुंदे, महाराजा हरि सिंह हुंदे, कि जि'नें असेंगी जम्मू च राजपूतें गी रौह्ने दा हक्क दित्ते दा, हिंदुस्तानी कहलाने दा हक्क असेंगी उ'नें दित्ते दा। पैह्लें में इक युवा गी अपने, खास करियै राजपूत कम्युनिटी गी आखूं कि जिन्ना बी होई सकै असें नशे कोला दूर रौह्ना चाहिदा। और जेह्ड़े अखनूर दे साढ़े बी जिन्ने बी राजपूत हैन, युवा राजपूत सदस्य न, में उ'नेंगी आखूं कि इस एरिये दे बिच अगर तुसें कोई बी नशा करदा पकड़ेआ जंदा ऐ, उसी पकड़ियै इक बारी समझाओ, दूई बारी नेईं समझदा ऐ, ते उसी बलपूर्वक जुत्तियें कन्नै अस ओह्दा ओह् हालत करगे, जेह्ड़ा बी इस एरिये दे बिच असेंगी नशा करदा लब्भी जा। ते अस अपनी कम्युनिटी छोड़ियै अदर कम्युनिटी बी साथ लेइयै चलगे, सारें गी कन्नै कोशिश करियै, सारें गी किट्ठे करने दी कोशिश करगे। हरि सिंह दी छुट्टी दा जेह्ड़ा विचार ऐ, जेह्ड़ी डिमांड गौरमैंट नेईं पूरा करै दी ऐ, अस सारी कौम गी किट्ठा करने दी कोशिश करगे कि जेह्ड़ी ऐ सरकार अग्गें दरख्वास्त करगे कि असेंगी महाराजा हरि सिंह दा दिन मनाने दी छुट्टी दित्ती जा, जेह्दे कन्नै आने आह्ले समें च बच्चें गी पता लग्गै कि क्या 13 सितंबर केह् हा ते हरि सिंह होर कि'यां पैदा होए ते कि'यां कि'यां उ'नें अपने भारत देश ताईं कीते दा।